आम्ही कोतात कडक देवोसांव गोरांनी आमच्या जेजूची साताची पायणेला लायता वर्साक एक फावट टोरी लादाईन करून आमी मानतांका दिता चुकय नासतना धर्माचे आमचे सगळे कायदे पाळटा धर्मो आमचो गोंया हाडलोलो सांत फ्रांसिसा सायत्यांक जेजू मेळोन कोविड जाले कितले जाण सेलावांक वचोन दोर पोरगोटलोलो बागीवोन पाद जुजे वाजान बागीवोन जिवीत जीवन आमकां रस्तो दाखयलो पादाक नेलान धर्मो आमचो गोंया हाडलोलो सांत फ्रांसिसा जायत्यांक जेजू मेळोन कोविड जाले कितले जाण सेलावांक वचोन दोर पोरगोटलोलो बागीवोन पाद जुजे वाजान बागीवोन जिवीत जीवन आमकां रस्तो दाखयलो पादाक नेलान सगळ्यांक खबर आसतली रायाक आमुल्ली गांवान कितें घडलें SSC एग्जामीची तयारी कोतेल्या भुरग्यांक दिश्टी पडले तांचे मुखार जेजूचे पाणेल खंय दुकानी रोडले उज्या बोरी खबर सगळ्याक शिवरोली म्हणून विस्मीत जाले व्हडले खबर आयकोन लाखांनी लोक तुय पळोवंक वेता तिंबेर पडोन पायणेलाक सगलो लोक मान दिता पातकांक लागोन जेजू तुका घडयता म्हणून जायतीं जाणां भिता थोडी म्हणून दीस लागीं पावले जेरूल संवसार काबार जाता खबर आयकोन लाखांनी लोक तुय पळोवंक वेता तिंबेर पडोन सगलो लोक पायणेलाक मान दिता पातकांक लागोन जेजू तुका घडयता म्हणून जायतीं जाणां भिता थोडी म्हणून दीस लागीं पावले जेरूल संवसार काबार जाता पायणेर पडोन सगलीं घारा गेलीं ताचेर नियाळ करूंक ना आदलेच बरी आमची चाल उरली कोणेच जिवीत बदलूंक ना जेजूच्या कोश्टांची दूख कोणाच्याच काळजांत उरोंक ना दुसरे दिसा विसर पडलो पायणेलाचो उगडासूय उरोंक ना उतरांनी न्हय कोरण्यांनी जिवीत आमचें सारया जिवीत बदलून देवाक जाय तशें जिवीत सारया सांत फ्रांसिसान आमकां बावड दिला ताका गोट चिटकोन उरया ह्या वर्सा सांत फ्रांसिसाचे एक्सपोजिशन नेटान तयारी कोरया उतरांनी न्हय कोरण्यांनी बावार्थ उखलून दवरया जिवीत बदलून देवाक जाय तशें जिवीत सारया सांत फ्रांसिसान आमकां बावार्थ दिला ताका गोट चिटकोन उरया ह्या वर्सा सांत फ्रांसिसाचे
exposição netan toiari coria. E a orsa San Francisco exposição netan toiari coria.